मोला बिस्कुट ले देथे, अपन क्रीम क्रीम लगाथे। संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात। आज की वीडियो में आप सबके स्वागत है, हमर प्यारा प्यारा दर्शक मन के। और संगवारी हो, आज के ब्लॉग शुरू हो गए हे। सुबह के लगभग 8 बज गए संगवारी हो, बेरा चढ़ के ना। तो नज़ारा काफ़ी अच्छा है, धूप निकले है। और संगवारी हो, मैं काम में लगत हूँ एमा। और हमर यहाँ मोटी जाथे खेत, अभी वो का के करत हे भाई, घर कुरिया के काम ला। तो फिर बने रहो अउ आगे वाला ब्लॉग में, मतलब आगे वाला नहीं, बने रहो ये वाला ब्लॉग में, काफ़ी कुछ देखे ल मिलही आप मन ला, ठीक है। रील अपलोड करबे। अभी खान दिखा सकती हूँ। तो संगवारी हो, अभी 4 बज गए हैं और काम बुता ले आ गए ना, मैं भी आ गए और हमर मोटी भी आ गए। और बिचारी बर भात नहीं है तो चना खाथे, चना में पेट भरत हे। तो संगवारी हो, अभी हमर गांव में कथा होइस हे, मैं प्रसाद खा जाहूँ, लालच लगत हे प्रसाद के। कौन सा वाला, काला बोलथे? बनाओ का प्रसाद? से ये हवय डालिया वालिया, बनान भूंज ना। बनाओ खान। अच्छा डालबे घी डाल के, सेतुआ वाले। हलवा बनाओ। कुछ भी बना, पर बना। तो हमर घर हे सेतुआ, ओकर बनाहूँ कथे प्रसाद, प्रसाद नहीं, बस अइसने भूंजी वाला। कइसे टेलर ब्रो? संगवारी हो, ये मोर छोटे भाई है, लेकिन मोर ले बड़े दिखथे। अइसने दिखत रहे मैं एकदम वो टाइम में, जानथस, एकर उम्र में रहूँ ना तो अइसने दिखा। हाँसथे के राम का। और फोटो में दिखथे एकदम। कौन में? ये वाले तेन में छोटे वाले। ओ, ये वाला बंदूक धरे तेन वाले में। का? अरे, छोटे फोटो नहीं धरे, हाफ वाला। नान नान के हवय मोर करा। तोर पास कहाँ है? हवय तो त धरे। नीला कपड़ा वाला, नीला कपड़ा वाला। तो ये हरे चिकनी चना, है ना का? हमर मिठावत हे। चिकनी चना मिठाथे, कसरी नहीं मिठाथे वो भी है, लेकिन ना छिलावा नहीं जल्दी मुंह में। तो हमर मिनी गुड़िया, हमर फुग्गी। एला खाई ले, अच्छा है। मतलब फेंक दे। फुग्गी, ए फुग्गी, फुग्गी चल प्रसाद खा जाबो, प्रसाद खाए ला, प्रसाद खा जाबो ऊपर, जाबो, जाबो। क्या? तो अभी मैं और फुग्गी जाथन, का खाए ला? का खाए ला जाथन? प्रसाद खाए ला जाथन। चल ना, प्रसाद झोंक के आबो। कहाँ प्रसाद झोंके जाबे यार? लाना। नहीं जान यार। आना। हमन गे रहेन प्रसाद बर, लेकिन कोनो नहीं देखे हन घर में, तो आ गेन। हाँ जी, प्रसाद नहीं मिलिस हे। तो हमर घर में बनही मस्त वाले प्रसाद, ओला खाही हमर फुग्गी है। कइसे? कइसना साइकिल लेबो? तोर बर लेबो साइकिल। अइसने है नमन वाला, नमन चलात ना साइकिल, अइसने लेबो तोर बर। चल ठीक। हेलो, हाय, टाटा कर दे, टाटा, टाटा कर दे, टाटा, बाय बाय। अइसने तोर बर लेबो? हाँ, ठीक। का खाथस यार? ये, ये, ये। कुछ तो खा रहे तू, बिस्कुट। अमोल दे, अमोल दे दे। क्रीम बिस्कुट, वाह, क्रीम क्रीम ला देहूँ का? अरे यार, एक ठी देना यार, तहूँ यार, अच्छा से यार। वो भी क्रीम वाले ल उठाथे। दे, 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 मुँह दे। 2 रुपये नहीं, 2 रुपये, मैं 5 रुपये दे रहे थे। तो लूट ले। मैं काला खा रही? दे न यार, मुँह ल दे न यार। दे ओला मोला दे। तो फुग्गी हे बड़ चालाक, क्रीम क्रीम ला खाहूँ कहिथे। तो मोला बिस्कुट ले देथे, अपन क्रीम क्रीम ला खाथे। बस वो क्रीम से मया हे। हैं? बाजा मेर कोनो नहीं रिहिस ना जी। रिहिस ना तो हमन अंदर में नहीं घुस रहे हैं। घर में खाबो कहिके। हाँ जी। कोनो नहीं रिहिस गा, अच्छा नहीं लागत रिहिस। हाँ। प्रधानमंत्री शिशु शक्ति आहार, एकर बनही प्रसाद, है ना? प्रसाद बनाबे। भूख लगत ना, खाए पिए नहीं हन, भात बासी सिरा गे। रोज के कतका बाचे रहा, आज तक खतम हो गया का? शक्कर डाले लगही का, का कौन? ये देखिए शक्कर। नहीं डाले। नहीं लगे कुछ? लगा सही, तब भी नहीं लगा। चम्मच नहीं लगा। कइसन गरम हे का? जर गे का? थोड़ा सा जल गे, हल्का सा। जले नहीं है, मतलब ज्यादा सेका गे। तो संगवारी हो, अभी शाम के लगभग 6 बजने वाला है और शाम हो गए है और ये साइड डूबथे सूरज। तो संगवारी हो, शाम हो गए है, तेकर सेती ब्लॉग ला रखबो यहीं तक के। आशा करथन आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही, तो अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, और अगर चैनल में नया आए हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर दो, ताकि हमर वीडियो मिले आप मन के पास सबसे पहले। मिलथन अगला वाला ब्लॉग में, अच्छा वाला ब्लॉग में नेक्स्ट दिन। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।